ఓం శ్రీ బాలా త్రిపురసుందరి అష్టోత్తరశతనామావళి ప్రారంభః. ఓం శ్రీ బాలాయై నమః. ఓం శ్రీ మహాదేవ్యై నమః. ఓం శ్రీమత్పంచాసనేశ్వర్యై నమః. ఓం శివవామాంగసంభూతాయై నమః. ఓం శివమానసహంసిన్యై నమః. ఓం త్రిస్థాయై నమః. ఓం త్రినేత్రాయై నమః. ఓం త్రిగుణాయై నమః. ఓం త్రిమూర్తివశవర్తిన్యై నమః. ఓం త్రిజన్మ పాపసంహర్త్రై నమః. ఓం త్ర్యంబకకుటుంబిన్యై నమః. ఓం బాలార్కకోటిసంకాశాయై నమః. ఓం నీలాలకలసత్కచాయై నమః. ఓం ఫాలాస్థహేమతిలకాయై నమః. ఓం లోలమౌక్తికనాసికాయై నమః. ఓం పూర్ణచంద్రననాయై నమః. ఓం స్వర్ణతాటంకశోభితాయై నమః. ఓం హరిణీనేత్రసాకారకరుణాపూర్ణలోచనాయై నమః. ఓం దాడిమీబీజరదనాయై నమః. ఓం బింబోష్ఠ్యై నమః. ఓం మందహాసిన్యై నమః. ఓం శంఖగ్రీవాయై నమః. ఓం చతుర్హస్తాయై నమః. ఓం కుచపంకజకుడ్మలాయై నమః. ఓం గ్రైవేయాంగదమాంగళ్యసూత్రశోభితకంధరాయై నమః. ఓం వటపత్రోదరాయై నమః. ఓం నిర్మలాయై నమః. ఓం ఘనమండితాయై నమః. ఓం మందావలోకిన్యై నమః. ఓం మధ్యాయై నమః. ఓం కుసుంభవదనోజ్వలాయై నమః. ఓం తప్తకాంచనకాంత్యాఢ్యాయై నమః. ఓం హేమభూషితవిగ్రహాయై నమః. ఓం మాణిక్యముకురాదర్శజానుద్వయవిరాజితాయై నమః. ఓం కామతోణీరజఘనాయై నమః. ఓం కామప్రేష్ఠగతల్పగాయై నమః. ఓం రక్తాబ్జపాదయుగళాయై నమః. ఓం క్వణన్మాణిక్యనూపురాయై నమః. ఓం వాసవాదిదిశానాథపూజితాంఘ్రిసరోరుహాయై నమః. ఓం వరాభయస్ఫాటికాక్షమాలాపుస్తకధారిణ్యై నమః. ఓం స్వర్ణకంకణజ్వాలాభకరాంగుష్టవిరాజితాయై నమః. ఓం సర్వాభరణభూషాఢ్యాయై నమః. ఓం సర్వాయవసౌందర్యై నమః. ఓం ఐంకారరూపాయై నమః. ఓం ఐంకార్యై నమః. ఓం ఐశ్వర్యఫలదాయిన్యై నమః. ఓం క్లీంకారరూపాయై నమః. ఓం క్లీంకార్యై నమః. ఓం క్లుప్తబ్రహ్మాండమండలాయై నమః. ఓం సౌఃకారరూపాయై నమః. ఓం సౌంకార్యై నమః. ఓం సౌందర్యగుణసంయుతాయై నమః. ఓం సచామరరతీంద్రాణి సవ్యదక్షిణసేవితాయై నమః. ఓం బిందుత్రికోణషట్కోణవృత్తాష్టదళసంయుతాయై నమః. ఓం సత్యాదిలోకపాలాంతదేవ్యావరణసంవృతాయై నమః. ఓం ఓడ్యాణపీఠనిలయాయై నమః. ఓం ఓజస్తేజఃస్వరూపిణ్యై నమః. ఓం అనంగపీఠనిలయాయై నమః. ఓం కామితార్థఫలప్రదాయై నమః. ఓం జాలంధరమహాపీఠాయై నమః. ఓం జానకీనాథసోదర్యై నమః. ఓం పూర్ణాగిరిపీఠగతాయై నమః. ఓం పూర్ణాయుః సుప్రదాయిన్యై నమః. ఓం మంత్రమూర్త్యై నమః. ఓం మహాయోగాయై నమః. ఓం మహావేగాయై నమః. ఓం మహాబలాయై నమః. ఓం మహాబుద్ధ్యై నమః. ఓం మహాసిద్ధ్యై నమః. ఓం మహాదేవమనోహర్యై నమః. ఓం కీర్తియుక్తాయై నమః. ఓం కీర్తిధరాయై నమః. ఓం కీర్తిదాయై నమః. ఓం కీర్తివైభవాయై నమః. ఓం వ్యాధిశైలవ్యూహవ్రజాయై నమః. ఓం యమవృక్షకుఠారికాయై నమః. ఓం వరమూర్తిగృహనివాసాయై నమః. ఓం పరమార్థస్వరూపిణ్యై నమః. ఓం కృపానిధయే నమః. ఓం కృపాపూరాయై నమః. ఓం కృతార్థఫలదాయిన్యై నమః. ఓం అష్టత్రింశత్కళామూర్త్యై నమః. ఓం చతుష్టష్టికళాత్మికాయై నమః. ఓం చతురంగబలదాత్ర్యై నమః. ఓం బిందునాదస్వరూపిణ్యై నమః. ఓం దశాబ్దవయసోపేతాయై నమః.
ॐ दिविपूज्यायै नमः ॐ शिवाभिधायै नमः ॐ अगमारण्यमयूर्यै नमः ॐ आदिमध्यान्तवर्जितायै नमः ॐ कदम्बवनसम्पन्नायै नमः ॐ सर्पदोषविनाशिन्यै नमः ॐ सामगानप्रियायै नमः ॐ ध्येयायै नमः ॐ ध्यानसिद्धिभिवन्दितायै नमः ॐ ज्ञानमूर्त्यै नमः ॐ ज्ञानरूपायै नमः ॐ ज्ञानदायै नमः ॐ भयसंहारायै नमः ॐ तत्त्वज्ञानायै नमः ॐ तत्त्वरूपायै नमः ॐ तत्त्वमयै नमः ॐ आश्रितवन्यै नमः ॐ दीर्घायुर्विजयारोग्यपुत्रपौत्रप्रदायिन्यै नमः ॐ मन्दस्मितमुखाम्भोजायै नमः ॐ मङ्गलप्रदमङ्गलायै नमः ॐ वरदाभयमुद्राढ्यायै नमः ॐ बालात्रिपुरसुन्दर्यै नमः इति श्रीबालाष्टोत्तरशतनामावळि सम्पूर्णम्। ॐ श्रीगायत्री अष्टोत्तरशतनामावळि प्रारम्भः। ॐ श्रीगायत्र्यै नमः ॐ जगन्मात्रे नमः ॐ परब्रह्मस्वरूपिण्यै नमः ॐ परमार्थप्रदायै नमः ॐ जप्यायै नमः ॐ ब्रह्मतेजोविवर्धिन्यै नमः ॐ ब्रह्मास्त्ररूपिण्यै नमः ॐ भव्यायै नमः ॐ त्रिकालध्येयरूपिण्यै नमः ॐ त्रिमूर्तिरूपायै नमः ॐ सर्वज्ञायै नमः ॐ वेदमात्रे नमः ॐ मनोन्मन्यै नमः ॐ बालिकायै नमः ॐ तरुण्यै नमः ॐ वृद्धायै नमः ॐ सूर्यमण्डलवासिन्यै नमः ॐ मन्देहदानवध्वंसकारिण्यै नमः ॐ सर्वकारणायै नमः ॐ हंसारूढायै नमः ॐ वृषारूढायै नमः ॐ गरुडारोहिण्यै नमः ॐ शुभायै नमः ॐ षट्कुक्षै नमः ॐ त्रिपदायै नमः ॐ शुद्धायै नमः ॐ पञ्चशीर्षायै नमः ॐ त्रिलोचनायै नमः ॐ त्रिवेदरूपायै नमः ॐ त्रिविधायै नमः ॐ त्रिवर्गफलदायिन्यै नमः ॐ दशहस्तायै नमः ॐ चन्द्रवर्णायै नमः ॐ विश्वामित्रवरप्रदायै नमः ॐ दशायुधधरायै नमः ॐ नित्यायै नमः ॐ सन्तुष्टायै नमः ॐ ब्रह्मपूजितायै नमः ॐ आदिशक्त्यै नमः ॐ महाविद्यायै नमः ॐ सुषुम्नाख्यायै नमः ॐ सरस्वत्यै नमः ॐ चतुर्विंशत्यक्षराढ्यायै नमः ॐ सावित्र्यै नमः ॐ सत्यवत्सलायै नमः ॐ सन्ध्यायै नमः ॐ रात्रै नमः ॐ प्रभाताख्यायै नमः ॐ साङ्ख्यायनकुलोद्भवायै नमः ॐ सर्वेश्वर्यै नमः ॐ सर्वविद्यायै नमः ॐ सर्वमन्त्रादये नमः ॐ अव्ययायै नमः ॐ शुद्धवस्त्रायै नमः ॐ शुद्धविद्यायै नमः ॐ शुक्लमाल्यानुलेपनायै नमः ॐ सुरसिन्धुसमायै नमः ॐ सौम्यायै नमः ॐ ब्रह्मलोकनिवासिन्यै नमः ॐ प्रणवप्रतिपाद्यार्धायै नमः ॐ प्रणतोद्धरणक्षमायै नमः ॐ जलाञ्जलिसुसन्तुष्टायै नमः ॐ जलगर्भायै नमः ॐ जलप्रियायै नमः ॐ स्वाहायै नमः ॐ स्वधायै नमः ॐ सुधासंस्थायै नमः ॐ श्रौषड्वषड्वषट्क्रियायै नमः ॐ सुरभ्यै नमः ॐ षोडशकलायै नमः ॐ मुनिवृन्दनिषेवितायै नमः ॐ यज्ञप्रियायै नमः ॐ यज्ञमूर्त्यै नमः ॐ सृक्सुवाद्यरूपिण्यै नमः ॐ अक्षमालाधरायै नमः ॐ अक्षमालासंस्थायै नमः
ॐ अक्षराकृत्यै नमः। ॐ मधुच्छन्द्रऋषिप्रीतायै नमः। ॐ स्वच्छन्दायै नमः। ॐ छन्दसां निधये नमः। ॐ अङ्गुलीपर्वसंस्थानायै नमः। ॐ चतुर्विंशतिमुद्रिकायै नमः। ॐ ब्रह्ममूर्त्यै नमः। ॐ रुद्रशिखायै नमः। ॐ सहस्रपरमायै नमः। ॐ अम्बिकायै नमः। ॐ विष्णुहृद्गायै नमः। ॐ अग्निमुख्यै नमः। ॐ शतमध्यायै नमः। ॐ दशावरायै नमः। ॐ सहस्रदलपद्मस्थायै नमः। ॐ हंसरूपायै नमः। ॐ निरञ्जनायै नमः। ॐ चराचरस्थायै नमः। ॐ चतुरायै नमः। ॐ सूर्यकोटिसमप्रभायै नमः। ॐ पञ्चवर्णमुख्यै नमः। ॐ धात्रै नमः। ॐ चन्द्रकोटिशुचिस्मितायै नमः। ॐ महामायायै नमः। ॐ विचित्राङ्ग्यै नमः। ॐ मायाबीजनिवासिन्यै नमः। ॐ सर्वयन्त्रात्मिकायै नमः। ॐ सर्वतन्त्ररूपायै नमः। ॐ जगद्धितायै नमः। ॐ मर्यादापालिकायै नमः। ॐ मान्यायै नमः। ॐ महामन्त्रफलप्रदायै नमः। इति श्रीगायत्र्यष्टोत्तरशतनामावलिसम्पूर्णम्। ॐ श्री अन्नपूर्णाष्टोत्तरशतनामावळि प्रारम्भः। ॐ अन्नपूर्णायै नमः। ॐ शिवायै नमः। ॐ देव्यै नमः। ॐ भीमायै नमः। ॐ पुष्ट्यै नमः। ॐ सरस्वत्यै नमः। ॐ सर्वज्ञायै नमः। ॐ पार्वत्यै नमः। ॐ दुर्गायै नमः। ॐ शर्वाण्यै नमः। ॐ शिववल्लभायै नमः। ॐ वेदवेद्यायै नमः। ॐ महाविद्यायै नमः। ॐ विद्यादात्रे नमः। ॐ विशारदायै नमः। ॐ कुमार्यै नमः। ॐ त्रिपुरायै नमः। ॐ बालायै नमः। ॐ लक्ष्म्यै नमः। ॐ श्रियै नमः। ॐ भयहारिण्यै नमः। ॐ भवान्यै नमः। ॐ विष्णुजनन्यै नमः। ॐ ब्रह्मादिजनन्यै नमः। ॐ गणेशजनन्यै नमः। ॐ शक्त्यै नमः। ॐ कुमारजनन्यै नमः। ॐ शुभायै नमः। ॐ भोगप्रदायै नमः। ॐ भगवत्यै नमः। ॐ भक्ताभीष्टप्रदायिन्यै नमः। ॐ भवरोगहरायै नमः। ॐ भव्यायै नमः। ॐ शुभ्रायै नमः। ॐ परममङ्गलायै नमः। ॐ भवान्यै नमः। ॐ चञ्चलायै नमः। ॐ गौर्यै नमः। ॐ चारुचन्द्रकलाधरायै नमः। ॐ विशालाक्ष्यै नमः। ॐ विश्वमात्रे नमः। ॐ विश्ववन्द्यायै नमः। ॐ विलासिन्यै नमः। ॐ आर्यायै नमः। ॐ कल्याणनिलयायै नमः। ॐ रुद्राण्यै नमः। ॐ कमलासनायै नमः। ॐ शुभप्रदायै नमः। ॐ शुभायै नमः। ॐ अनन्तायै नमः। ॐ वृत्तपीनपयोधरायै नमः। ॐ अम्बायै नमः। ॐ संहारमथन्यै नमः। ॐ मृडान्यै नमः। ॐ सर्वमङ्गलायै नमः। ॐ विष्णुसंसेवितायै नमः। ॐ सिद्धायै नमः। ॐ ब्रह्मण्यै नमः। ॐ सुरसेवितायै नमः। ॐ परमानन्ददायै नमः। ॐ शान्त्यै नमः। ॐ परमानन्दरूपिण्यै नमः। ॐ परमानन्दजनन्यै नमः। ॐ परायै नमः। ॐ आनन्दप्रदायिन्यै नमः।
ॐ परोपकारनिरतायै नमः। ॐ परमायै नमः। ॐ भक्तवत्सलायै नमः। ॐ पूर्णचन्द्राभवदनायै नमः। ॐ पूर्णचन्द्रनिभांशुकायै नमः। ॐ शुभलक्षणसम्पन्नायै नमः। ॐ शुभानन्दगुणार्णवायै नमः। ॐ शुभसौभाग्यनिलयायै नमः। ॐ शुभदायै नमः। ॐ रतिप्रियायै नमः। ॐ चण्डिकायै नमः। ॐ चण्डमथन्यै नमः। ॐ चण्डदर्पनिवारिण्यै नमः। ॐ मार्ताण्डनयनायै नमः। ॐ साध्यै नमः। ॐ चन्द्राग्निनयनायै नमः। ॐ सत्यै नमः। ॐ पुण्डरीकहरायै नमः। ॐ पूर्णायै नमः। ॐ पुण्यदायै नमः। ॐ पुण्यरूपिण्यै नमः। ॐ मायातीतायै नमः। ॐ श्रेष्ठमायायै नमः। ॐ श्रेष्ठधर्मात्मवन्दितायै नमः। ॐ असृष्ट्यै नमः। ॐ सङ्गरहितायै नमः। ॐ सृष्टिहेतवे नमः। ॐ कपर्दिन्यै नमः। ॐ वृषारूढायै नमः। ॐ शूलहस्तायै नमः। ॐ स्थितिसंहारकारिण्यै नमः। ॐ मन्दस्मितायै नमः। ॐ स्कन्दमात्रे नमः। ॐ शुद्धचित्तायै नमः। ॐ मुनिस्तुतायै नमः। ॐ महाभगवत्यै नमः। ॐ दक्षायै नमः। ॐ दक्षाध्वरविनाशिन्यै नमः। ॐ सर्वार्थदात्रे नमः। ॐ सावित्रे नमः। ॐ सदाशिवकुटुम्बिन्यै नमः। ॐ नित्यसुन्दरसर्वाङ्ग्यै नमः। ॐ सच्चिदानन्दलक्षणायै नमः। इति श्री अन्नपूर्णाष्टोत्तरशतनामावळि सम्पूर्णम्। ॐ श्री कात्यायनी देवी अष्टोत्तरशतनामावळि प्रारम्भः। ॐ कल्याण्यै नमः। ॐ त्रिपुरायै नमः। ॐ बालायै नमः। ॐ मायायै नमः। ॐ त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ सुन्दर्यै नमः। ॐ सौभाग्यवत्यै नमः। ॐ क्लीङ्कार्यै नमः। ॐ सर्वमङ्गलायै नमः। ॐ ह्रीङ्कार्यै नमः। ॐ स्कन्दजनन्यै नमः। ॐ परायै नमः। ॐ पञ्चदशाक्षै नमः। ॐ त्रिलोक्यमोहनाधीशायै नमः। ॐ सर्वाशापूरवल्लभायै नमः। ॐ सर्वसंक्षोभणाधीशायै नमः। ॐ सर्वसौभाग्यवल्लभायै नमः। ॐ सर्वार्धसाधकाधीशायै नमः। ॐ सर्वारक्षकाराधिपायै नमः। ॐ सर्वरोगहराधीशायै नमः। ॐ सर्वसिद्धिप्रदाधिपायै नमः। ॐ सर्वानन्दमयाधीशायै नमः। ॐ योगिनीचक्रनायिकायै नमः। ॐ भक्तानुरक्तायै नमः। ॐ रक्ताङ्गै नमः। ॐ शङ्करार्धशरीरण्यै नमः। ॐ पुष्पबाणेक्षुकोदण्ड नमः। ॐ पाशाङ्कुशकरायै नमः। ॐ उज्ज्वलायै नमः। ॐ सच्चिदानन्दलह्यै नमः। ॐ श्रीविद्यायै नमः। ॐ परमेश्वर्यै नमः। ॐ अनङ्गकुसुमोद्यानायै नमः। ॐ चक्रेश्यै नमः। ॐ भुवनेश्वर्यै नमः। ॐ गुप्तायै नमः। ॐ गुप्ततरायै नमः। ॐ नित्यायै नमः। ॐ नित्यक्लिन्नायै नमः। ॐ मदद्रवायै नमः। ॐ मोहिन्यै नमः। ॐ परमानन्ददायै नमः। ॐ कामेश्यै नमः। ॐ तरुणीकलायै नमः।
ॐ कलावत्यै नमः ॐ भगवत्यै नमः ॐ पद्मरागकिरीटिकायै नमः ॐ रक्तवस्त्रयै नमः ॐ रक्तभूषायै नमः ॐ रक्तगन्धानुलेपनायै नमः ॐ सौगन्धिककलशद्वेण्यै नमः ॐ मन्त्रिण्यै नमः ॐ तन्त्ररूपिण्यै नमः ॐ तत्त्वमध्यै नमः ॐ सिद्धान्तपुरवासिन्यै नमः ॐ श्रीमत्यै नमः ॐ चिन्मयायै नमः ॐ देव्यै नमः ॐ कौलिन्यै नमः ॐ परदेवतायै नमः ॐ कैवल्यरेखायै नमः ॐ वशिन्यै नमः ॐ सर्वेश्वर्यै नमः ॐ सर्वमातृकायै नमः ॐ विष्णुस्वस्ते नमः ॐ वेदमध्यै नमः ॐ सर्वसम्पत्प्रदायिन्यै नमः ॐ किङ्करीभूतगीर्वाण्यै नमः ॐ सुधावापि विनोदिन्यै नमः ॐ मणिपुरसमासीनायै नमः ॐ अनाहताब्जनिवासिन्यै नमः ॐ विशुद्धचक्रनिलयायै नमः ॐ आज्ञापद्मिनिवासिन्यै नमः ॐ अष्टत्रिशत्कलामूल्यै नमः ॐ सुषुम्नाद्वारमध्यगायै नमः ॐ योगीश्वरमनोध्येयायै नमः ॐ परब्रह्मस्वरूपिण्यै नमः ॐ चतुर्भुजायै नमः ॐ चन्द्रचूडायै नमः ॐ पुराणागमरूपिण्यै नमः ॐ ओङ्कार्यै नमः ॐ विमलायै नमः ॐ विद्यायै नमः ॐ पञ्चब्रह्मरूपिण्यै नमः ॐ भूतेश्वर्यै नमः ॐ भूतमध्यै नमः ॐ पञ्चाशत्पीठरूपिण्यै नमः ॐ षोडान्यासमहारूपायै नमः ॐ कामाक्ष्यै नमः ॐ दशमातृकायै नमः ॐ आधारशक्त्यै नमः ॐ अरुणायै नमः ॐ लक्ष्म्यै नमः ॐ त्रिपुरभैरव्यै नमः ॐ रहःपूजासमलोलायै नमः ॐ त्रिकोणमध्यनिलयायै नमः ॐ बिन्दुमण्डलनिलयायै नमः ॐ वसुकोणपुरावासायै नमः ॐ दशार्द्वयवासिन्यै नमः ॐ चतुर्दशारचक्रस्थायै नमः ॐ वसुपद्मनिवासिन्यै नमः ॐ स्वराब्जपत्रनिवासिन्यै नमः ॐ वृत्तत्रयनिवासिन्यै नमः ॐ चतुरस्रस्वरूपास्यायै नमः ॐ नवचक्रस्वरूपिण्यै नमः ॐ महानित्यायै नमः ॐ विजयायै नमः ॐ कात्यायन्यै नमः इति श्रीकात्यायनी अष्टोत्तरशतनामावळि सम्पूर्णम्। ॐ श्रीलक्ष्मी अष्टोत्तरशतनामावळि प्रारम्भः। ॐ प्रकृत्यै नमः ॐ विकृत्यै नमः ॐ विद्यायै नमः ॐ सर्वभूतहितप्रदायै नमः ॐ श्रद्धायै नमः ॐ विभूत्यै नमः ॐ सुरभ्यै नमः ॐ परमात्मिकायै नमः ॐ वाचे नमः ॐ पद्मालयायै नमः ॐ पद्मायै नमः ॐ शुचये नमः ॐ स्वाहायै नमः ॐ स्वधायै नमः ॐ सुधायै नमः ॐ धन्यायै नमः ॐ हिरण्मयै नमः ॐ लक्ष्म्यै नमः ॐ नित्यपुष्टायै नमः ॐ विभावर्यै नमः ॐ आदित्यै नमः ॐ दित्यै नमः ॐ दीप्तायै नमः ॐ वसुधायै नमः ॐ वसुधारिण्यै नमः ॐ कमलायै नमः ॐ कान्तायै नमः ॐ क्षमायै नमः
ॐ क्षीरोदसम्भवायै नमः। ॐ अनुग्रहवरायै नमः। ॐ बुद्धये नमः। ॐ अनघायै नमः। ॐ हरिवल्लभायै नमः। ॐ अशोकायै नमः। ॐ अमृतायै नमः। ॐ दीप्तायै नमः। ॐ लोकशोकविनाशिन्यै नमः। ॐ धर्मनिलयायै नमः। ॐ करुणायै नमः। ॐ लोकमात्रे नमः। ॐ पद्मप्रियायै नमः। ॐ पद्महस्तायै नमः। ॐ पद्माक्ष्यै नमः। ॐ पद्मसुन्दर्यै नमः। ॐ पद्मोद्भवायै नमः। ॐ पद्ममुख्यै नमः। ॐ पद्मनाभप्रियायै नमः। ॐ रमायै नमः। ॐ पद्ममालाधरायै नमः। ॐ देव्यै नमः। ॐ पद्मिन्यै नमः। ॐ पद्मगन्धिन्यै नमः। ॐ पुण्यगन्धायै नमः। ॐ सुप्रसन्नायै नमः। ॐ प्रसादाभिमुख्यै नमः। ॐ प्रभायै नमः। ॐ चन्द्रवदनायै नमः। ॐ चन्द्रायै नमः। ॐ चन्द्रसहोदर्यै नमः। ॐ चतुर्भुजायै नमः। ॐ चन्द्ररूपायै नमः। ॐ इन्दिरायै नमः। ॐ इन्दुशीतलायै नमः। ॐ आह्लादजनन्यै नमः। ॐ पुष्ट्यै नमः। ॐ शिवायै नमः। ॐ शिवकर्यै नमः। ॐ सत्यै नमः। ॐ विमलायै नमः। ॐ विश्वजनन्यै नमः। ॐ तुष्ट्यै नमः। ॐ दारिद्र्यनाशिन्यै नमः। ॐ प्रीतिपुष्करिण्यै नमः। ॐ शान्तायै नमः। ॐ शुक्लमाल्याम्बरायै नमः। ॐ श्रियै नमः। ॐ भास्कर्यै नमः। ॐ बिल्वनिलयायै नमः। ॐ वरारोहायै नमः। ॐ यशस्विन्यै नमः। ॐ वसुन्धरायै नमः। ॐ उदाराङ्गायै नमः। ॐ हरिण्यै नमः। ॐ हेममालिन्यै नमः। ॐ धनधान्यकर्यै नमः। ॐ सिद्धये नमः। ॐ स्त्रैणसौम्यायै नमः। ॐ शुभप्रदायै नमः। ॐ नृपवेश्मगतानन्दायै नमः। ॐ वरलक्ष्म्यै नमः। ॐ वसुप्रदायै नमः। ॐ शुभायै नमः। ॐ हिरण्यप्राकारायै नमः। ॐ समुद्रतनयायै नमः। ॐ जयायै नमः। ॐ मङ्गलादेव्यै नमः। ॐ विष्णुवक्षस्थलस्थितायै नमः। ॐ विष्णुपत्न्यै नमः। ॐ प्रसन्नाक्ष्यै नमः। ॐ नारायणसमाश्रितायै नमः। ॐ दारिद्र्यध्वंसिन्यै नमः। ॐ देव्यै नमः। ॐ सर्वोपद्रववारिण्यै नमः। ॐ नवदुर्गायै नमः। ॐ महाकाल्यै नमः। ॐ ब्रह्मविष्णुशिवात्मिकायै नमः। ॐ त्रिकालज्ञानसम्पन्नायै नमः। ॐ भुवनेश्वर्यै नमः। इति श्रीलक्ष्मी अष्टोत्तरशतनामावळि सम्पूर्णम्। ॐ श्रीमात्रे नमः। ॐ श्री ललिता त्रिपुरसुन्दरी देवी अष्टोत्तरशतनामावळि प्रारम्भः। ॐ शिवशक्त्यै नमः। ॐ शङ्करवल्लभायै नमः। ॐ शिवङ्कर्यै नमः। ॐ शर्वाण्यै नमः। ॐ श्रीचक्रमध्यगायै नमः। ॐ श्रीललितापरमेश्वर्यै नमः। ॐ श्रीललितात्रिपुरसुन्दर्यै नमः।
ॐ ज्ञानशक्त्यै नमः। ॐ ज्ञानप्रियायै नमः। ॐ ज्ञानविज्ञानकारिण्यै नमः। ॐ ज्ञानेश्वर्यै नमः। ॐ जगन्मात्रे नमः। ॐ ज्ञानगम्यायै नमः। ॐ ज्ञानरूपिण्यै नमः। ॐ मूलाधारैकनिलयायै नमः। ॐ महाशक्त्यै नमः। ॐ महासारस्वतीप्रदायै नमः। ॐ महाकारुण्यदायै नमः। ॐ मङ्गलप्रदायै नमः। ॐ महास्वरूपिण्यै नमः। ॐ मीनाक्ष्यै नमः। ॐ मोहनाशिन्यै नमः। ॐ माणिक्यरत्नाभरणायै नमः। ॐ मयूरकेतुजनन्यै नमः। ॐ मलयाचलपुत्रिकायै नमः। ॐ मन्त्रतनवे नमः। ॐ महिषासुरमर्दिन्यै नमः। ॐ कामाक्ष्यै नमः। ॐ कल्याण्यै नमः। ॐ कलमात्रै नमः। ॐ कविप्रियायै नमः। ॐ कलारूपायै नमः। ॐ कुलङ्गनायै नमः। ॐ कालरूपिण्यै नमः। ॐ करुणारूपिण्यै नमः। ॐ कार्तायिन्यै नमः। ॐ कालरात्रै नमः। ॐ कुष्ठरोगहरायै नमः। ॐ कलामालायै नमः। ॐ कपालिप्रीतिदायिन्यै नमः। ॐ बालायायै नमः। ॐ बाणदारिण्यै नमः। ॐ बालादृत्यसमप्रभायै नमः। ॐ बिन्दुनिलयायै नमः। ॐ बिन्दुप्रियायै नमः। ॐ बिन्दुरूपायै नमः। ॐ ब्रह्मरूपिण्यै नमः। ॐ वनदुर्गायै नमः। ॐ वैष्णव्यै नमः। ॐ विजयायै नमः। ॐ वेदविद्यायै नमः। ॐ विद्याविद्यस्वरूपिण्यै नमः। ॐ विद्यातनवे नमः। ॐ विद्याधरायै नमः। ॐ विश्वमयै नमः। ॐ वेदमूर्त्यै नमः। ॐ वेदसारायै नमः। ॐ वाक्स्वरूपायै नमः। ॐ विश्वसाक्षिण्यै नमः। ॐ विज्ञानगणरूपिण्यै नमः। ॐ वागीश्वर्यै नमः। ॐ वाग्विभूतिदायिन्यै नमः। ॐ वाममार्गप्रवर्तिन्यै नमः। ॐ रक्षाकर्यै नमः। ॐ रम्यायै नमः। ॐ रमणीयायै नमः। ॐ राकुन्दुवदनायै नमः। ॐ राजराजनिवेदितायै नमः। ॐ रमायै नमः। ॐ राजराजेश्वर्यै नमः। ॐ रक्षाकर्यै नमः। ॐ राज्यलक्ष्म्यै नमः। ॐ दयाकर्यै नमः। ॐ दाक्षायिण्यै नमः। ॐ दारिद्र्यनाशिन्यै नमः। ॐ दुःखशमनायै नमः। ॐ देव्यै नमः। ॐ दुर्गायै नमः। ॐ दुष्टशमन्यै नमः। ॐ दुर्गादेव्यै नमः। ॐ दक्षायै नमः। ॐ दक्षिणामूर्तिरूपिण्यै नमः। ॐ नन्दिन्यै नमः। ॐ नन्दिसुतायै नमः। ॐ जयन्त्यै नमः। ॐ जयप्रदायै नमः। ॐ जातवेदसे नमः। ॐ जगत्प्रियायै नमः। ॐ अज्ञानध्वंसिन्यै नमः। ॐ योगनिद्रायै नमः। ॐ यक्षसेवितायै नमः। ॐ योगलक्ष्म्यै नमः। ॐ त्रिपुरेश्वर्यै नमः। ॐ त्रिमूर्तये नमः। ॐ तपस्विन्यै नमः। ॐ सत्यायै नमः। ॐ सर्वन्धितायै नमः। ॐ सत्यप्रसादिन्यै नमः। ॐ सच्चिदानन्दरूपिण्यै नमः। ॐ सत्यये नमः। ॐ सामगानप्रियायै नमः। ॐ सर्वमङ्गलदायिन्यै नमः। ॐ सर्वशत्रुनिवारिण्यै नमः। ॐ सदाशिवमनोहरायै नमः। ॐ सर्वज्ञायै नमः। ॐ सर्वशक्तिरूपिण्यै नमः। ॐ सरस्वत्यै नमः। ॐ ब्रह्मविष्णुशिवात्मिकायै नमः। इति श्रीललितात्रिपुरसुन्दरीदेवी अष्टोत्तरशतनामावळि सम्पूर्णम्। ॐ श्रीचण्डी अष्टोत्तरशतनामावळिः प्रारम्भः। ॐ महेश्वर्यै नमः। ॐ महादेव्यै नमः। ॐ जयन्त्यै नमः। ॐ सर्वमङ्गलायै नमः। ॐ लज्जायै नमः। ॐ भगवत्यै नमः।
ॐ वन्द्यायै नमः। ॐ भवान्यै नमः। ॐ पापनाशिन्यै नमः। ॐ चण्डिकायै नमः। ॐ कालरात्रै नमः। ॐ भद्रकाल्यै नमः। ॐ अपराजितायै नमः। ॐ महाविद्यायै नमः। ॐ महामेधायै नमः। ॐ महामायायै नमः। ॐ महाबलायै नमः। ॐ कात्यायन्यै नमः। ॐ जयायै नमः। ॐ दुर्गायै नमः। ॐ मन्दारवनवासिन्यै नमः। ॐ आर्यायै नमः। ॐ गिरिसुतायै नमः। ॐ धात्रै नमः। ॐ महिषासुरघातिन्यै नमः। ॐ सिद्धियै नमः। ॐ बुद्धिदायै नमः। ॐ नित्यायै नमः। ॐ वरदायै नमः। ॐ वरवर्धिन्यै नमः। ॐ अम्बिकायै नमः। ॐ सुखदायै नमः। ॐ सौम्यायै नमः। ॐ जगन्मात्रे नमः। ॐ शिवप्रियायै नमः। ॐ भक्तसन्तापसंहर्यै नमः। ॐ सर्वकामप्रपूरिण्यै नमः। ॐ जगत्कर्यै नमः। ॐ जगद्धात्रै नमः। ॐ जगत्पालनतत्परायै नमः। ॐ अव्यक्तायै नमः। ॐ व्यक्तरूपायै नमः। ॐ भीमायै नमः। ॐ त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ अपर्णायै नमः। ॐ ललितायै नमः। ॐ विद्यायै नमः। ॐ पूर्णचन्द्रनिभाननायै नमः। ॐ चामुण्डायै नमः। ॐ चतुरायै नमः। ॐ चन्द्रायै नमः। ॐ गुणत्रयविभागिन्यै नमः। ॐ हेरम्बजनन्यै नमः। ॐ काल्यै नमः। ॐ त्रिगुणायै नमः। ॐ यशोधरायै नमः। ॐ उमायै नमः। ॐ कलशहस्तायै नमः। ॐ दैत्यदर्पनिघादिव्यै नमः। ॐ कान्त्यै नमः। ॐ क्षमायै नमः। ॐ शान्त्यै नमः। ॐ पुष्ट्यै नमः। ॐ तुष्ट्यै नमः। ॐ धृत्यै नमः। ॐ मत्यै नमः। ॐ वरायुधदगायै नमः। ॐ धीरायै नमः। ॐ गौर्यै नमः। ॐ शाकम्भर्यै नमः। ॐ शिवायै नमः। ॐ अष्टसिद्धिप्रदायै नमः। ॐ वामायै नमः। ॐ शिववामाङ्गवासिन्यै नमः। ॐ धर्मदायै नमः। ॐ धनदायै नमः। ॐ कामदायै नमः। ॐ मोक्षदायै नमः। ॐ अपरायै नमः। ॐ चित्स्वरूपायै नमः। ॐ चिदानन्दायै नमः। ॐ जयश्रियै नमः। ॐ जयदायिन्यै नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्यायै नमः। ॐ जगत्त्रयहितैषिण्यै नमः। ॐ शर्वाण्यै नमः। ॐ पर्वात्यै नमः। ॐ धन्यायै नमः। ॐ स्कन्दमात्रे नमः। ॐ अखिलेश्वर्यै नमः। ॐ प्रपन्नार्तिहरायै नमः। ॐ देव्यै नमः। ॐ सुभगायै नमः। ॐ कामरूपिण्यै नमः। ॐ निराकारायै नमः। ॐ साकारायै नमः। ॐ महाकाल्यै नमः। ॐ सुरेश्वर्यै नमः। ॐ शर्वायै नमः। ॐ श्रद्धायै नमः। ॐ ध्रुवायै नमः। ॐ कृत्यायै नमः। ॐ मृढान्यै नमः। ॐ भक्तवत्सलायै नमः। ॐ सर्वशक्तिसमायुकायै नमः। ॐ शरण्यायै नमः। ॐ सत्यकामदायै नमः। इति श्रीचण्डी अष्टोत्तरशतनामावलिः
सम्पूर्णम्। ॐ श्री सरस्वती देवी अष्टोत्तरशतनामावलिः प्रारम्भः। ॐ सरस्वत्यै नमः। ॐ महाभद्रायै नमः। ॐ महामायायै नमः। ॐ वरप्रदायै नमः। ॐ श्रीप्रदायै नमः। ॐ पद्मनिलयायै नमः। ॐ पद्माक्षै नमः। ॐ पद्मवक्त्रायै नमः। ॐ शिवानुजायै नमः। ॐ पुस्तकभृते नमः। ॐ ज्ञानमुद्रायै नमः। ॐ रमायै नमः। ॐ परायै नमः। ॐ कामरूपायै नमः। ॐ महाविद्यायै नमः। ॐ महापातकनाशिन्यै नमः। ॐ महाश्रयायै नमः। ॐ मालिन्यै नमः। ॐ महाभोगायै नमः। ॐ महाभुजायै नमः। ॐ महाभागायै नमः। ॐ महोत्साहायै नमः। ॐ दिव्यांगायै नमः। ॐ सुरवन्दितायै नमः। ॐ महाकाल्यै नमः। ॐ महापाशायै नमः। ॐ महाकारायै नमः। ॐ महाङ्कुशायै नमः। ॐ पीतायै नमः। ॐ विमलायै नमः। ॐ विश्वायै नमः। ॐ विद्युन्मालायै नमः। ॐ वैष्णव्यै नमः। ॐ चन्द्रिकायै नमः। ॐ चन्द्रवदनायै नमः। ॐ चन्द्रलेखाविभूषितायै नमः। ॐ सावित्र्यै नमः। ॐ सुरसायै नमः। ॐ देव्यै नमः। ॐ दिव्यालङ्कारभूषितायै नमः। ॐ वाग्देव्यै नमः। ॐ वसुदायै नमः। ॐ तीव्रायै नमः। ॐ महाभद्रायै नमः। ॐ महाबलायै नमः। ॐ भोगदायै नमः। ॐ भारत्यै नमः। ॐ भामायै नमः। ॐ गोविन्दायै नमः। ॐ गोमत्यै नमः। ॐ शिवायै नमः। ॐ जटिलायै नमः। ॐ विन्ध्यवासायै नमः। ॐ विन्ध्याचलविराजितायै नमः। ॐ चण्डिकायै नमः। ॐ वैष्णव्यै नमः। ॐ ब्राह्मै नमः। ॐ ब्रह्मज्ञानैकसाधनायै नमः। ॐ सौदामिन्यै नमः। ॐ सुधामूर्त्यै नमः। ॐ सुभद्रायै नमः। ॐ सुरपूजितायै नमः। ॐ सुवासिन्यै नमः। ॐ सुनासायै नमः। ॐ विनिद्रायै नमः। ॐ पद्मलोचनायै नमः। ॐ विद्यारूपायै नमः। ॐ विशालाक्षै नमः। ॐ ब्रह्मजायायै नमः। ॐ महाफलायै नमः। ॐ त्रयीमूर्तये नमः। ॐ त्रिकालज्ञायै नमः। ॐ त्रिगुणायै नमः। ॐ शास्त्ररूपिण्यै नमः। ॐ शुम्भासुरप्रमथिन्यै नमः। ॐ शुभदायै नमः। ॐ स्वरात्मिकायै नमः। ॐ रक्तबीजनिहन्त्रै नमः। ॐ चामुण्डायै नमः। ॐ अम्बिकायै नमः। ॐ मुण्डकायप्रहरणायै नमः। ॐ धूम्रलोचनमर्दनायै नमः। ॐ सर्वदेवस्तुतायै नमः। ॐ सौम्यायै नमः। ॐ सुरासुरनमस्कृतायै नमः। ॐ कालरात्रै नमः। ॐ कलाधारायै नमः। ॐ रूपसौभाग्यदायिन्यै नमः। ॐ वाग्देव्यै नमः। ॐ वरारोहायै नमः। ॐ वाराह्यै नमः। ॐ वारिजासनायै नमः। ॐ चित्राम्बरायै नमः। ॐ चित्रगन्धायै नमः। ॐ चित्रमाल्यविभूषितायै नमः। ॐ कान्तायै नमः। ॐ कामप्रदायै नमः। ॐ वन्द्यायै नमः। ॐ विद्याधरसुपूजितायै नमः। ॐ श्वेताननायै नमः। ॐ नीलभुजायै नमः। ॐ चतुर्वर्गफलप्रदायै नमः। ॐ चतुराननसाम्राज्यायै नमः। ॐ रक्तमध्यायै नमः।
ॐ निरञ्जनायै नमः। ॐ हंसासनायै नमः। ॐ नीलजङ्घायै नमः। ॐ ब्रह्मविष्णुशिवात्मिकायै नमः। इति श्री सरस्वती अष्टोत्तरशतनामावलिः सम्पूर्णम्। ॐ श्री दुर्गा अष्टोत्तरशतनामावलिः प्रारम्भः। ॐ दुर्गायै नमः। ॐ शिवायै नमः। ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ महागौर्यै नमः। ॐ चण्डिकायै नमः। ॐ सर्वज्ञायै नमः। ॐ सर्वलोकेश्यै नमः। ॐ सर्वकर्मफलप्रदायै नमः। ॐ सर्वतीर्थमय्यै नमः। ॐ पुण्याय नमः। ॐ देवयोनये नमः। ॐ अयोनिजायै नमः। ॐ भूमिजायै नमः। ॐ निर्गुणायै नमः। ॐ आधारशक्त्यै नमः। ॐ अनीश्वर्यै नमः। ॐ निर्गुणायै नमः। ॐ निरहङ्कारायै नमः। ॐ सर्वगर्वविमर्दिन्यै नमः। ॐ सर्वलोकप्रियायै नमः। ॐ वाण्यै नमः। ॐ सर्वविद्याधिदेवतायै नमः। ॐ पार्वत्यै नमः। ॐ देवमात्रे नमः। ॐ वनीशायै नमः। ॐ विन्ध्यवासिन्यै नमः। ॐ तेजोवत्यै नमः। ॐ महामात्रे नमः। ॐ कोटिसूर्यसमप्रभायै नमः। ॐ देवतायै नमः। ॐ वह्निरूपायै नमः। ॐ सदौजसे नमः। ॐ वर्णरूपिण्यै नमः। ॐ गुणाश्रयायै नमः। ॐ गुणमय्यै नमः। ॐ गुणत्रयविवर्जितायै नमः। ॐ कर्मज्ञानप्रदायै नमः। ॐ कान्तायै नमः। ॐ सर्वसंहारकारिण्यै नमः। ॐ धर्मज्ञानायै नमः। ॐ धर्मनिष्ठायै नमः। ॐ सर्वकर्मविवर्जितायै नमः। ॐ कामाक्ष्यै नमः। ॐ कामसंहर्त्रै नमः। ॐ कामक्रोधविवर्जितायै नमः। ॐ शाङ्कर्यै नमः। ॐ शाम्भव्यै नमः। ॐ शान्तायै नमः। ॐ चन्द्रसूर्याग्निलोचनायै नमः। ॐ सुजयायै नमः। ॐ जयभूमिष्ठायै नमः। ॐ जाह्नव्यै नमः। ॐ जनपूजितायै नमः। ॐ शास्त्रायै नमः। ॐ शास्त्रमयायै नमः। ॐ नित्यायै नमः। ॐ शुभायै नमः। ॐ चन्द्रार्धमस्तकायै नमः। ॐ भारत्यै नमः। ॐ भ्रामर्यै नमः। ॐ कल्पायै नमः। ॐ कराळ्यै नमः। ॐ कृष्णपिङ्गळायै नमः। ॐ ब्राह्मै नमः। ॐ नारायण्यै नमः। ॐ रौद्रै नमः। ॐ चन्द्रामृतपरिश्रुतायै नमः। ॐ ज्येष्ठायै नमः। ॐ इन्दिरायै नमः। ॐ महामायायै नमः। ॐ जगत्सृष्ट्याधिकारिण्यै नमः। ॐ ब्रह्माण्डकोटिसंस्थानायै नमः। ॐ कामिन्यै नमः। ॐ कमलालयायै नमः। ॐ कात्यायन्यै नमः। ॐ कलातीतायै नमः। ॐ कालसंहारकारिण्यै नमः। ॐ योगनिष्ठायै नमः। ॐ योगिगम्यायै नमः। ॐ योगिध्येयायै नमः। ॐ तपस्विन्यै नमः। ॐ ज्ञानरूपायै नमः। ॐ निराकारायै नमः। ॐ भक्ताभीष्टफलप्रदायै नमः। ॐ भूतात्मिकायै नमः। ॐ भूतमात्रे नमः। ॐ भूतेशायै नमः। ॐ भूतधारिण्यै नमः। ॐ स्वधानारी मध्यगतायै नमः।
ॐ षडाधारादिवर्तिन्यै नमः। ॐ मोहदायै नमः। ॐ अंशुभवायै नमः। ॐ शुभ्रायै नमः। ॐ सूक्ष्मायै नमः। ॐ मात्रायै नमः। ॐ निरालसायै नमः। ॐ निमग्नायै नमः। ॐ नीलसङ्काशायै नमः। ॐ नित्यानन्दायै नमः। ॐ हरायै नमः। ॐ परायै नमः। ॐ सर्वज्ञानप्रदायै नमः। ॐ अनन्तायै नमः। ॐ सत्यायै नमः। ॐ दुर्लभरूपिण्यै नमः। ॐ सरस्वत्यै नमः। ॐ सर्वगतायै नमः। ॐ सर्वाभीष्टप्रदायिन्यै नमः। इति श्रीदुर्गाष्टोत्तरशतनामावलिः सम्पूर्णम्।